नमस्कार, जय जोहार, हर हर महादेव। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, छत्तीसगढ़ में लगातार जो है हमन ला चमत्कार ऊपर चमत्कार देखे बर मिलत हे। चाहे हम बात करन किशनपुर के, जहाँ शिवलिंग निकले हे, इसे कहते हैं, कहना है लोगन के, और लगातार वहाँ लोगन मन ह जावत हे दर्शन करे बर शिवलिंग के। बहुत बड़े जो है आस्था के केंद्र बन चुके हैं अभी के समय में। यदि हमन बात करबो किशनपुर के बाद लगातार और अलग-अलग जगह में शिवलिंग निकले हे, ऐसे करके जो है लोगन मन के कहना है। हाल ही में अभी उरकुरा रायपुर में भी जो है शिवलिंग निकले हे, ऐसे कहना है, बरगद पेड़ के नीचे। तो ओखर जो है दर्शन करे बर हमू मन आहन। वास्तव में ये शिवलिंग निकले हे कि का हे, एला तो हम ह नहीं जानन, पर लोगन मन के जो है आस्था बने हुए हे, वो शिवलिंग ला जो है भगवान शंकर के रूप में पूजत हे। आज देखबो आप मन ह, लंबा लाइन लगे हुए हे और पूजा पाठ के काम ह बिल्कुल सरलग चलत हे। आस्था के केंद्र बन चुके हे उरकुरा ये रायपुर में, और आप मन देख सकत हो लंबा लाइन लगे हुए हे। पूरा चाहे वो महिला पुरुष, हम बात करन हर वर्ग के लोगन मन ह आवत हे। और मोर कैमरामैन ला कहूँ कि आराम से वो तरफ के पूरा सबो जगह ला जो है एक बार दिखाए, जो दुकान लगे हे तेनो तरफ और जो भीड़ हे ओहू ल दिखाए, यहाँ के जो माहौल हे ओला दिखाए। लंबा लाइन देख सकत हो आप मन ह, कितना यहाँ लगे हुए हे लाइन। महिला मन के जो है भीड़ जो है ज़्यादा देखे बर मिलत हे। और यहाँ जो उरकुरा में आप मन देखो तो नरियल प्रसाद के जो है दुकान भी लगे हुए हे, खिलौना के दुकान भी आप मन ला देखे बर मिलही। और तालाब के जस्ट बाजू में हे। मोर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ लगातार ये तरफ आए और गोठ बात करथन, जो यहाँ महिला मन आए हैं उखर मन से का कहना है जी। आप मन कहाँ ला हो, का नाम है? मोर राखी नाव हे, मैं बेमेतरा जिला ला आए भैया। अच्छा, बेमेतरा जिला ले यहाँ हाँ, दर्शन करे। दर्शन करे बर। कौन बताइस यहाँ निकले शिवलिंग करके? यहाँ एदे सब चर्चा होइस ना, मोबाइल में सुने हन तब आए हन। अच्छा। हाँ। तो वो तरफ जो है ऐसे और कोई जगह निकले नहीं है का तुहर डहन? नहीं। काबर कि छत्तीसगढ़ में पूरा शिवलिंग के जो है अभी चमत्कार देखे बर मिलत ऐसे का? चमत्कार देखे ल मिलत भैया। अच्छा। हाँ। का चमत्कार होए कथे? एदे महादेव प्रगट होए तेन ला देखे बर चमत्कार। जी, जी, हाँ। चलो ठीक है। बेमेतरा से आए दीदी है और आप मन ला हम बता देना चाहत हन, ये जो जगह में शिवलिंग निकले हे, बटकेश्वर महादेव धाम नाम दे गे हे, आप मन देख सकत हो, ऊपर में लिखाए होही। और बड़ा ही ये जो जगह में लोगन के भीड़ हमन ला देखे बर मिलत। कहाँ ला दाई ते ह? सेमरिया ले। सेमरिया? सेमरिया, सेमरिया। सेमरिया कौन जिला में पड़थे हा? दुर्ग जिला। दुर्ग जिला? हाँ। अच्छा, तो यहाँ कैसे पता चली शिवलिंग निकले हे करके? ये हमर बेटी मन आए, तिकर घर आन त आहन देखे बर। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। कब के निकले हे, कुछ जानथस अउ? अउ नहीं जानत रहे, परन दिन आहन त जाने हन ये दिन। ते काबर हाँसत हस दाई, तहूँ बता, कुछ बोल। बोल, बोल। काय बताऊँ बेटा? कहाँ ला आते हैं? हम हसदा ला हन। हसदा ले? अच्छा, ठीक, हसदा ला हो कहाथे। जी, आप मन बताहू अपन परिचय। गिरधारी लाल साहू। कहाँ के हरो? हसदा। हसदा के। हाँ। यहाँ कैसे जाने वो शिवलिंग निकले हे करके? अभी हमन हा एकता हॉस्पिटल से आत हन, बच्चा भर्ती रहिस, वहाँ से आत हन। तो बीच में रास्ता में जानकारी होइस कि ये उरकुरा में बटकेश्वर महादेव उत्पन्न होए हे करके। तो हमन चलो दर्शन करके आए हन। तो का लगथे आप मन ला, सही में जो है ये हा शिवलिंग हा निकले हे? ये तो कहे नहीं जा सके भोले बाबा के चमत्कार का है इसके। अच्छा। हाँ। किशनपुर में शिवलिंग निकले कथे, वहाँ भी गए अभी, अभी और कल जानकारी में इसके तिरैया में भी ऐसे क्यों खेत में निकले क्यों सुने हैं। अच्छा। तिरैया में, अभी तिरैया बस्ती हूँ। का कारण है कि एकदम छत्तीसगढ़ में अब चमत्कार होवत हे? चमत्कार तो भोले बाबा जान सकथे भाई, वो अच्छा। ओकर पूजा पे ही जब ज्यादा होवत हे तो हो सकथे, प्रकट हो सकथे। प्रकट होत हे भाई, भोले बाबा जानही कहा, देख सकत हो आप मन ह। और ये तरफ हम आप मन ला लेके चलथन और दिखाथन, प्रसाद घलोक बंटत हे यहाँ, नारियल और इलायची दाना के प्रसाद बटैया अलग से हे। पास आओ भाई थोड़ा, कैमरामैन चंदन वर्मा भाई हे जी, महाराज जी घलोक हे, ओखर संग थोड़ा गोठ बात करबो। महाराज जी नमस्ते, आज हर हर महादेव। हर हर महादेव जी। बताहू, ये जो है यहाँ शिवलिंग प्रकट होए हे, ओखर बारे में बताहू, कैसे टाइप के प्रकट होइस हे, का है, एखर सच्चाई का है, तेला बताओ। देखा, 6 तारीख के जो राज वर्मा जी हवय, और वो ह प्रथम दृष्टा है शिवलिंग के, और भी स्टेटमेंट वो ह विस्तार रूप से बता चुके हैं यूट्यूब में। तो मान के चलो कि पूरा श्रद्धालु भक्तगण है, तात्कालिक रूप से वही दिन लगभग 1000 जन जो जनसंख्या है, आधे घंटे के अंदर इकट्ठा हो गए। आप मन देखिया ओकर भौगोलिक स्थिति ला, तो सामने बिल्कुल जलकुंभी बने हे, बरगद के झाड़ हे, उत्तर दिशा में देखा सरोवर दिखत हवय और शमशान बगल में हे और प्रवेश द्वार में हमर मठपारा के नंदी विराजमान हे। ये शिव जी ला तो पहली प्रकट हो जाना रहिस हे, अतका विलंब कैसे हो गे? काबर कि हमर भौगोलिक स्थिति हे मठपारा के, शिव के जो सराउंडिंग जो रहिथे आसपास में, जैसे माहौल रहिथे, वैसे पहली से ही निर्माण हो गे रहिस हे। आज हमन श्रद्धालु भक्तगण के साथ म भगवान शिव के पूजा ला करत हवन और एमा भरपूर सहयोग मिलत हे। आप मन देखत हव नीचे म समिति मन तत्काल जो है कार्य करके पूरा रात रात भर काम करत हे, टाइल्स वगैरह पूरा लगत हवय। भैया हमर पूरा सहयोगी हे, जो है समिति भी गठित हो गए हे। आगे एकर ट्रस्ट के माध्यम से और जीर्णोद्धार होही भाई। हाँ। का कारण है कि अइसन चमत्कार सरलग देखे बर मिलत हमर छत्तीसगढ़ में? बिल्कुल, जैसे देखा, सबसे बड़े है मार्गदर्शन। व्यक्ति शिक्षित होत जात हे, मल्टीमीडिया के जमाना है, अपन सनातन धर्म ला जाने के कोशिश करत हे, और जतके ज़्यादा व्यक्ति जानत जाही, ओतके ऐसे समय आत जाही। काबर अभी तात्कालिक रूप से शिव पुराण के भी हमर लहर चलत हे प्रदीप मिश्रा आदरणीय द्वारा। तो शिव तत्व हर जगह विराजमान है। देखा, पूरा संसार है, वह तीन चरणों से गुजरथे। पहली उत्पादन, परिवर्धन और परिवर्तन। उत्पादन ब्रह्मा जी है और परिवर्धन जो है विष्णु जी है, और परिवर्तन जे मेर होथे, वो मेर शिव तत्व विराजमान होथे। आज देखा, ये बरगद के जो पत्ता है, जो बिल्कुल परिवर्तित होथे, सरोवर परिवर्तित होथे, शमशान जो है, हमन शमशान म शिव व्यक्ति इसलिए रहिथे, काबर कि व्यक्ति यहाँ मृत्यु जब होथे ओकर तब आथे यहाँ, तो शिव सत्ता मिल सके ओला, शिव के ज्ञान मिल सके, एकर नाम से जो है भगवान शिव जो है शमशान में बैठे, है ना। भस्मांग रागाय, भस्म ला धारण करथे ताकि ऋतुओं के प्रभाव भगवान शिव के ऊपर ना पड़े। जी महाराज जी, ये जो अइसन जो चमत्कार होवत, अइसे लोगन के कहना है, एला कई झन अंधविश्वास से भी जोड़त हे, अंधविश्वास ला बढ़ावा देत हो, अइसे कहाथे, तो एखर बारे में का कहिबो आप? देखिए, बाबा तुलसी हे रामचरित मानस के जब रचना करिस, तो ओकर मन में ख्याल आइस कि भाई, मैं लिखत तो हूँ, बढ़िया निर्माण भी करिहूँ, काकर जो है रामचरित मानस के कौन विश्वास करही? तो वो हा ओतका बेरा यही प्रश्न जो आज आप मन मोर से करत हव, ये प्रश्न अउ हो चुके हे। तो बाबा तुलसी बोलिस के भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास स्वरूपिणम। वो रामायण में पहले लिख दे हे कि जे मेर ये मैं रचना करे जात हूँ, एकर साक्षात गवाही कौन है? भगवान भवानी और शंकर है। तो समझा था ना? तो ये जो चीज हवय, एकर गवाही सिर्फ कौन है? प्रभु जी है, भगवान है। श्रद्धा माने पार्वती और विश्वास माने शंकर। जी, और श्रद्धा विश्वास जे मेर हो गए ना, वो में शिव तत्व तो विराजमान है। रामचरित मानस जो है, आप पढ़ के लेवा। जी। जी। अपन परिचय, आप मन के नाम? जी, मेरा नाम सूर्यकांत शर्मा। जी। जी। तो सुने हो संगवारी हो, महाराज जी ह बताइन हे, अपन जो है विचार रखिन हमर चैनल के माध्यम से, और देख सकथो नारियल हे, जल हे, लेके आए हुए हे, जिन ला जो है शिवलिंग ऊपर चढ़ावत हे। कहाँ ला हो दाई आप मन? कहाँ ला हो? काय? कहाँ ला? कहाँ ला हते बता? बीरगांव। बीरगांव ला हस? हाँ। अच्छा, पहली बार आत हस कि अउ आ चुके हस? तीन बार हो गए। एकर दर्शन करे से खुशी लगत हे। अच्छा। मस्त हे। अउ आदमी मन ला लात हन, चलो कहि के, देखो कहि के। खुशी होवत हे, कहाथे, आए के बाद यहाँ जो है बढ़िया। आप भौगोलिक स्थिति ला बहुत अच्छा से देखते हैं। जी, अच्छा से आप मन ला दिखा देथन एक बार। अउ यहाँ देख सकथो शिवलिंग के जो है ये दर्शन करात हन आप मन ला। पूरा अगरबत्ती, नारियल, बेल पत्ता सब चढ़ात हे। श्रद्धालु मन आवत हे, ते मन ह दूर दराज से लोगन मन आत हे। पूरा आस्था के केंद्र यहाँ बने हुए हे। ये देख सकत हो, ये हरे जो है ये शिवलिंग, और ये देख सकत हो पूरा जल चढ़ात हे, नारियल चढ़ात हे, पूरा अगरबत्ती जलत हे। ये देखो जल जो है वो यहाँ के जो है ले जाथे प्रसाद के रूप में। और ये तरफ पूरा नारियल देख सकथो इकट्ठा हो गए हे, जेला भक्त मन ह, श्रद्धालु मन चढ़ावत हे। ये दे, समिति भी गठित हो गए हे, अइसे कहना हे। ये दे, ये दे। एलकस। ठीक है, ये देखो। जय शिव शंकर, हमो मन दर्शन करथन। और यहाँ नंदी महाराज घलोक हेबे, जेन ला हमन दिखाए नहीं रहेन, आप मन ला दिखा देथन। ये नंदी महाराज घलोक हे। ये देख सकथो, पूरा बरगद के पेड़ ये, और पेड़ में पूरा नारियल बंधाए हुए हे। और ये तरफ आप मन ला दिखाए हन, लाइन लगे हुए, लंबा लाइन। ये तरफ तालाब हबे, और ये देख सकथो, लाइन लग के पूरा दर्शन करत हे लोगन मन ह। और जी भैया, कुछ बोलना चाहू आप मन? आप मन जन पूछो, ओकर जवाब हाँ, दूहूं तो का? एखर जो है, बात करन। रोज कतेक के संख्या में आत होही दर्शन करे बर, कहाँ कहाँ से आत तब? संख्या के तो कोई गिनती नहीं है। और यहाँ तो जो है कि कल बस्तर से भी आए रहिस हे। अच्छा। और कोरबा, जांजगीर चांपा, पूरे प्रदेश के कोने कोने से श्रद्धालु मन आवत हे। अपन नाम बताओ आप। संतोष साहू, मैं ट्रस्ट के सदस्य हूँ। अच्छा, ट्रस्ट के भी जो है गठन हो चुके हे, आप मन कतेक सदस्य हो और का आगे के रूपरेखा, का तैयारी है, आगे का करना है? हमारा जो ट्रस्ट का संख्या है वो पूरे है, उसमें सदस्य और अध्यक्ष, सचिव, संरक्षक की नियुक्ति हो गई है। और उसका पेपर वर्किंग जो है वो एसडीएम कार्यालय में प्रोसेस में है। और जो संख्या है वो लगभग 200-300 की संख्या है सदस्यों का। तो आने वाला समय में अउ का करहू यहाँ? यहाँ जो है हम लोग अभी जैसे टेम्परेरी जो है ये टेंट का निर्माण किए हुए हैं, आगे चल के इसको शेड बनाएंगे। और श्रद्धालुओं के लिए रुकने की व्यवस्था बनाएंगे। और जो सामाजिक जो सेवा है उसमें हमारा ट्रस्ट बढ़ चढ़कर हिस्सा लेगा और जो विशेष अच्छा कार्य दिखेगा, जैसे बाबा की इच्छा होगी वैसे हर कार्य को हम अच्छे से करने का कोशिश हम करेंगे। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। तो देखे संगवारी हो, आप मन ह, हमन आप मन ला दर्शन करा हन और गोठ बात भी करे हन लोगन से जो मन आए हैं उखर से। तो हमर ये वीडियो यही आखिरी करथन। और आप मन बताओ कि वाकई में ये जो है चमत्कार होवत हे, जहाँ शिवलिंग निकलत हे हर जगह, जैसे हमन लगातार जो है अलग-अलग एरिया में जो है सुने बर मिलत हे, देखे बर मिलत हे, शिवलिंग निकलत ऐसे करके। तो आपे मन बताओ कि वाकई में ये शिवलिंग जो है निकलत हे, चमत्कार है या अंधविश्वास है, ये तो जो है आपो मन ह कमेंट करके हमला बताओ और हमन आप मन ला दिखा देहन यहाँ के जो है नज़ारा ला। बने रहो हमर मोर मितान चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव।